हे भगवान, ए कुकुर के जिंदगी से मोला मुक्ति दिला मालिक। नौकरी वाला टूरी सन बिहाव करके अपन जिंदगी ला पूरा नरक बना डरेंव मैं ह। का बताओं मैं ह। ए दई। चल ददा, ओकर आय के बेरा होत हे। देख ले, दू झो आदमी अउ साले अतना के बर्तन निकाल देथे, पूछो मत। नहीं, मैं टुकनी म खाहूँ, नहीं, मैं चरिया म खाहूँ, साले खवा खवा के मोला लस खवा दिस, धोवा धोवा के। चल ददा, ओकर आय के टाइम घलो हो गे, बर्तन धोवा गे हे। अब एकर लुगरा पाटा घलो धो देते ददा। कइसे? मैं उहाँ ले 5 घंटा ड्यूटी करके आ गे हँव, अउ तोला दू ठन बूता दे रहेंव, उहू ल नी करे हस, बर्तन अउ कपड़ा ला। अच्छा, अब मोला समझ में आत हे, मैं ड्यूटी म जात होहूँ, तहन तें ह अंदर में जाके सुतत होबे। अउ बहुत तें काम करइया कस, मोर आय के बेरा म तें काम ला करत हवस। जांगर चोट्टा, काम चोट्टा नहीं तो, मोर माथा पिरात हे, तें तुरंत अंदर आ। जी देवी। ए साले का हे, काला काला धोवत हे, का बताओं? जल्दी आ केहेंव, देख ले, अभी तक नी आहे। लल्लू! जल्दी आ। आथों, आथों। हाँ मैडम, आ गेंव, आ गेंव। का हुकुम हे मैडम? सेवक हाजिर हे। तोला जल्दी बुलाय रहेंव ना, कइसन बेर होगे तोला? त आपे कपड़ा तो मैं ह सुखोवत रहेंव, काबर कि काली जुआर उही पहिन के जाबे कहिके। बस, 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 जादा मस्का मारे कस झन गोठिया, समझे? मोर गोड़ ह पिरात हे, चल गोड़ ला चपक। गोड़? अभी तो पर केस माथा पिरात हे कहिके, अब गोड़ पिरात हे कहिके। माथा के पीरा ह गोड़ में उतर गे हे, तोला चपके से मतलब, चाहे माथा हो चाहे गोड़ हो। चल चपक। जी। 10 साल ले दबात हों, तब ले मोला चिल्लाथस। अतना चिल्लाथस, तोर गला दर्द नी दे? एको दिन उहू ल दबा दूँ, आय? का बोलेस? अच्छा, त तें मोर मरना ल खोजत हस, हैं? कामचोर जांगर चोट्टा, घर में बइठे बइठे पेट के फुटत ले तें खात हस अउ रंग रंग के गोठियात हस। चल गोड़ ले दबा। मोला त लगथे पिछला जनम में तें घोड़ो देस, तेकर सेती यहू जनम में दुलत्ती मारथस। तोर बकवास फेर शुरू हो गे। मैं बकवास नी करत हों देवी, तोर पाँव के लकीर में लिखे तेला बतात हों। त ओमे यहू लिखाय होही कि मोर पाँव ला लल्लू राम ह जिनगी भर दबाही, अउ अगर नइ दबाही ना, त अइसने दुलत्ती मार खाही। मत मार वो, मत मार। तोर पाँव अतना कोमल हे, ए पैर ऊपर अतना अत्याचार मत कर। मैं मार खा खा के पूरा पथरा हो गेंव, अउ तें मोला मारबे ना, तोर पैर हर लचक जाही वो। रहन दे, रहन दे, तोला मोर बहुत फिकर हे ना, त ये बता, मोर बर चाय बना के रखेस कि नहीं? चाय बना रहेंव, ओमा छिपकली कूद दिस, ओला छान के ला देंव का? ओला तैं पी, अउ मोर बर चल जा नवा बना के ला, वो भी गरमा गरम। जी मैडम, अभी जाथों, तुरंत लेके आथों, अभी आथों। हाँ, ठीक हे, हव। कइसे? अभी तक पोछा लगाय नइ हस? अलाल कहीं के, कुछ काम समय पे नइ करस। अरे, कोठा में जाके गोबर निकालत रहेंव, भैंसी ह लेटारा मारिस, आधा घंटा बेहोश हो गेंव, तेकर सेती देरी होइस हे। आज मोला जल्दी ड्यूटी जाना हे, तें जल्दी जा खाना बना के रख, मैं आत बाथरूम से नहा के। बाथरूम? महूँ आंव का? अउ मैं साबुन लगा लगा के नहीं, रगड़ रगड़ के बड़ा खूबसूरत बना दूँ। अइसे भी का हे, भैंसी धोय के एक्सपीरियंस हे। वाह रे तोर एक्सपीरियंस। हाँ, वइसने। अउ गाँव नी, अउ मैं भैंसी धो के अच्छा काम करों। अच्छा, मैं तोर भैंसी दिखत हों? बदतमीज, मैं तोर नियत ला ना अच्छा से जानत हों। जतना काम दे हों, ओतना ल कर। चल जा, खाना बना के रख। ओहो देवी, मैं तोर पति देव हों। एक दिन रगड़ के नहवा दूं, त तोर का जाही? ज्यादा बात करे सीखे हस। गोड़ हाथ दबवाही, कंघी करही, बर्तन धोवाही, कपड़ा धोवाही, सबो काम ला करवा डरथे। फेर बाथरूम वाला काम ला काबर नइ करवाय? साले मोर किस्मत खराब हे। जा तो खाना बनाहूं। ए, साले, हट। अरे यार फोकलू। हाँ। हमन गांव ले शहर तो आत हन। हाँ। लेकिन पता नहीं साले लल्लू मिलही कि हमन ला चिन्ही कि नहीं चिन्ही। अरे हव यार, जब ले नौकरी वाले शहर वाले बाई सन बिहाव करे हे, तब ले दोस्त यार ला भुलाई गे हे। अरे तीज त्योहार में घलो गांव नहीं आय भाई। अरे हाँ, आदमी कथे ना, हाँ। मनखे जब मोटर, कार, बंगला, बाड़ी, हाँ, सुंदर सुवारी पा जथे नहीं, हाँ, तो पुराना दोस्त यार सब ला भुला जथे। हाँ यार, अरे यार, पता के हिसाब से एदे घर लगथे मोला। अरे हाँ, पक्का इही घर हे फोकलू। ऐसे का? है ना? अतका बड़े बिल्डिंग। हाँ, हाँ। अरे लल्लू के जीवन तो ऐशो आराम के साथ राजा महाराजा कस ठाठ में बीतत होही यार। चल, चल, हाँ, चल, चल, चल। हाका पार। लल्लू! लल्लू! ए लल्लू! लल्लू! फोकलू कुंदरू आहन रे! रहा रे रोगहा कुकुर हो, बतावत हों तुमन ला। अई, तुमन कोन हो गा? अउ बिहनिया बिहनिया ले मोर दुवारी म काबर कुकुर माकर कस भोंकत हो तुमन हा? कुकुर माकर कहत रे। ए, हमन लल्लू के संगवारी हन। हमन गांव ले आए हन। लल्लू घर इही हे ना? ए लल्लू वल्लू घर नो आय, ये मोर घर आय, मोर। तुमन हा दूसर दुवारी ल देखा, चलो, अउ उहाँ कुकुर माकर कस भोंकहू। निकलो इहाँ ले, निकलो। कहाँ कहाँ ले आ जथे मन सुबह सुबह ले, इकर मन के कंझट रात दिन के। निकलो बोले ना, चलो निकलो इहाँ ले। अरे यार, लेकिन लल्लू ह तो पता इही मेर बता रिहिस यार, फरक कइसे खा गे कुंदरू, मोला समझे में नइ आइस यार। अरे मैं पक्का शर्त लगा के कहि सकत हंव फोकलू। हाँ। ये लल्लूच के घर आय। हाँ। हाँ, अउ जे निकले रिहिस नहीं, हाँ। ते पक्का ओकर बाई होही। हाँ, हाँ। ओहा लल्लू से मन झन मिले कहिके ना, हाँ, हाँ। हमन ला दुत्कार के खेदार दिस भैया। हमन अतका दूर गांव ले आहन रे, हाँ। समझे कुंदरू? हाँ। लल्लू अपन संगवारी से मिल के जाबो, चाहे कुछ हो जाए। अभी देख, ओकर बाई ड्यूटी जाही ना, हाँ। है ना? हाँ। तहन ओकर बाद उहाँ जाके लल्लू से मिल लेबो, हाँ। है ना? हाँ। एक काम करथन, हाँ। इही में लुका के खड़ा हो जाथन। चल, हाँ, हाँ। इंतजार करबो ओकर जाए के। चल। हाँ। ए, कामचोर, तोर बर्तन मंजई ल बंद कर, मैं ड्यूटी जात हों। दू झन खसवाहा कुकुर मन गली म किंजरत हे, चल दरवाजा ल लगाबे। जी। अरे, ये तो लल्लू हे रे। मैं कहे रहेंव ना, इही लल्लू घर हे कहिके। तोला बार बार समझात हों, कोनो कतको हुके भूके दरवाजा ल खोलना नइ हे, ठीक हे? हाँ। बने दरवाजा ल बंद करके रखबे, मैं जात हों ड्यूटी। सुन ना, ए, ड्यूटी जाथस, त एक ठन मीठा मीठा चुम्मी दे देना। अच्छा, ले चुम्मा। अउ ये चुम्मा के याद में पूरा घर के बूता ला करके रखबे, समझे? मैं जात हों। साले कभू काल के एक ठो पप्पी मांगेंव तो काली माता पांचों उंगली के निशान बना दिस। का लफड़ा म फंस गेंव साले ला। चल, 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 जल्दी चल। चल, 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 चल। दाई वो। लल्लू। फोकलू। लल्लू। सब बने बने भाई? हाँ, सब बने बने। वाह रे लल्लू, क्या महल बरोबर घर बनाय हस यार। तोर ठाट बाट ला देख के अइसे लगत हे, तोर जिनगी तो पूरा ठाट बाट अउ ऐश में बीतत होही बे लल्लू। लेकिन भाई फोकलू, हाँ। मोला तो भौजी के रहन सहन ला देखथों नहीं, हाँ। त मोला भुरभुस जनाथे भाई। कइसे? काबर ए लल्लू के चेहरा ना पूरा एकर जीवन के कहानी बतावथे यार। सिरतोन कहत हस यार, जब ले वो टूरी सन बिहाव करे हों नी, जइसे पिंजरा में कैद रहिथे मैना, वइसने मैं कैदी बन गे हों। मैं ओकर पति नहीं, सिर्फ मैं ओकर दास, गुलाम, बस उही बना के रखे। 24 घंटा ओकर चेहरा में गुस्सा रहिथे, गुस्सा। तैं चिंता झन कर लल्लू, हमन आ गेन ना। अरे हमर ऊपर छोड़ दे तैं ओला। कइसे कुछ ना कुछ फोकलू? रास्ता निकालबो, समझ गे? अरे कहाँ रास्ता निकालबे? वो कोनो घर में घुसन नहीं दे। अबे तैं हमर तिकड़मी मार ला नहीं जान, समझ गे? हाँ। हाँ। अब देख, हमन कइसे तिकड़े में दिमाग लगात हन। हाँ। सब ठीक कर देबो। कइसे रे? अरे, तेला हमर ऊपर छोड़ ना यार। हाँ। कइसे फोकलू? हाँ। अइसे? हाँ। पक्का बचाबे ना? अरे, चल तो बहिते, हाँ। कइसे लगिस हमर प्लान? प्लान तो ठीक हे। हाँ। फेर सक्सेसफुल हो जाए भाई। अरे यार लल्लू, आज तक हमन जो भी प्लान जमाए हन ना, वो प्लान कभू फेल नइ खाय। कइसे रे फोकलू? अबे घुरवा के दिन बहुरथे रे। हाँ। अब तोर दिन बहुरही, ते हिम्मत भर करबे बस। हाँ, ठीक हे, घुरवा के दिन तो बहुरही। हाँ। अरे सुन ना। हाँ। मैडम के आए के टाइम हो गे हे। हाँ। नहीं तो हमन ला तीनों झन ला घुरवा बना दिही भाई। हाँ। ले तुमन जल्दी जाव। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ते हिम्मत करबे रे। हाँ। हाँ, मैं बता दे। हाँ, हाँ, चल, भाई। चल, चल। चल ले, चल। हाँ। चल दादा, घुरवा के दिन ला तुही मन बहुरा दो भाई, अच्छा हो जाही। जय भगवान। अलख निरंजन। तेरे द्वार खड़ा दो जोगी, दर्शन दे दे गोरी। जय हो। चिकनी की बम बम, चिकनी की बम बम, चिकनी की बम बम। फेर काकर जातरी आगे रे? रहा तो मन ला देखों मैं, हाँ। देवी, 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 आप कष्ट मत करो माँ, आप चाय पियो, मैं देख के आत हूँ। चुपचाप बैठ, जांगर चोट्टा नहीं तो, मैं देख के आत हूँ, काकर जातरी आगे ते। जय हो, जय हो, कल्याण हो, महाराज, कल्याण हो। आप मन के दर्शन पाके मोर जिंदगी धन्य होगे। भीतरी कोती पधारव। आहा, हम भीतर नहीं जाते, नहीं जाते बच्चा। हम साधु, हम गली खोर वाले साधु नहीं, खोर गिंजरा साधु हैं हम। रमता जोगी बहता पानी। अंदर कोती पधारो महाराज जी। का होगे गुरुदेव? आत्मा सवार होगे गुरुदेव। मैं परेतिन। परेतिन इहाँ कइसे आगे? मैं बोर में रहिथंव। बोर में रहिथस? तब पेड़ ले तुहर में कइसे सवार होगे गुरुदेव? ए पाँव परिस हे ना। अरे, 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 अरे। एकर सेती मैं इहाँ चढ़ गेंव। चढ़ गे गुरुदेव। त ए घर में कहाँ निवास करथव गुरुदेव? मैं घर में नहीं रहंव। त कहाँ रहिथव? एकर मुड़ी में रहिथंव। एकर मुड़ी में रहिथव। देखो परेतिन दाई, तो जाए लगही घर से। मैं नहीं जांव। नहीं, नहीं, जाना परही तोला। मैं नहीं जांव। शांत गुरुदेव, शांत, शांत, शांत। देख नोनी, तोर मुड़ी के भीतरी में परेतिन खुसरे हे नोनी। सही कहत हो महाराज। हाँ, मैं बिल्कुल सही कहत हों नोनी। काली हमार गुरुदेव हा हिमालय पर्वत के बेसमेंट में उतरिस अउ ध्यान लगात रहिस हे, त डायरेक्ट सिग्नल मिलिस। फिर पता चलिस ओला कि पारो के मुड़ी मा परेतिन खुसर के बइठे हे। लेकिन महाराज, मोला तो अइसे कुछू नहीं जनात हे, मैं तो अच्छा खासा जियत हों। ये तोर मन के भरम हे बेटी, तोर तन के भीतरी में खुसरे परेतिन ला अगर नी निकाले जाही, तो तोर जीवन में भारी संकट आ जाही। अलख निरंजन। महाराज, आप तो अंतर्यामी हो महाराज, मोर बाई कइसनो करके बचा दो। एकर अंदर जो परेतिन हे, तेला निकाल दो महाराज, बने कर दो महाराज, बने कर दो। बचा लो महाराज, मोला बचा लो। फिकर झन कर बेटी, ओकरेच बर तो हमन आए हन। हाँ। लेकिन बेटी, हाँ। एकर पहिली ते हमला, हाँ, काफी पिला। वाह, वाह, वाह। महाराज, महाराज, का पागे? महाराज, जय हो महाराज, जय हो महाराज, जय हो। ले बेटी, ये ले कप। अउ महाराज जी, एकर सन चीला अउ चटनी हो जतिस, त आनंद आ जतिस गुरुदेव। अलख निरंजन। हैं? का होगे महाराज, ए दारी तो प्लेट आबे नी करिस। अलख निरंजन। प्लेट एकर सेती नी आइस बेटी, ऑलरेडी तोर घर में पेट उपस्थित हे। ए, एल धर, चल जा काफी बना के लेके आ। ए नोनी, ते हमन ला अलवा जलवा साधु समझे हस का? आज तक हमन कोनो के घर में पुरुष के बनाए खाना से काफी नी पिए हन। हम ओकर हाथ के चीला ल भी नी खान। तोर हाथ ला लोकवा मार दे हे का? ते में ओला काफी बनाए ल कहत हस? सुन लड़की, गुरुदेव को जो भी सेवा जतन करना है, वो तोला करना है। अपन हाथ से खाए पिए चीज ला तोला बनाना है, चाय ला बनाना है, चीला ला बनाना है, नहीं तो गुरुदेव को तोला सराप लगही, तो तोर मुड़ी में परेतिन के संग संग परेत घलो खुसर जही, तोर जीवन चोरो बोरो हो जही। अरे ददा रे, यानी पारो के ऊपर डबल अटैक। हाँ, डबल अटैक हो जही, अगर नहीं मानही ता। अइसने झन कहा महाराज। पारो, सिद्ध पुरुष मन जइसन कहा तइसने कर, नहीं ते भगवान कसम कुछ न कुछ अनहोनी हो जही। महाराज, एकर ऊपर डबल अटैक मत आन दू। ले जा पारो जा। हव जी हव, महाराज मन जइसे कहाथे, बिल्कुल, तइसने बिल्कुल, करे कल्याण होही लगही। तोर। कल्याण, जा, कल्याण है। जा, तुम जाओ। जा। देखे रे, आज भौजी के हाथ से काफी अउ चीला बनवा डरेन। अब आगे देखबे लल्लू, हाँ। सब काम ला भौजी से करवाबो। तें बइठे बइठे ऑर्डर भर मारबे। अरे का बात हे? विराजमान हो गुरुदेव। जय हो, जय हो। बम बम भोला, तर गे चोला, जय हो नोनी। चीला अउ कॉफी के क्या कॉम्बिनेशन हे गुरुदेव। आनंद आ गे, आनंद। आनंद हे, आनंद हे। महाराज, अब तो मोला सिरतोन म डर लगत हे। मोर अंदर के परेतिन ला जल्दी निकालो महाराज। तें डर्रा झन बेटी, तोर भीतर बइठे परेतिन ह मुड़हेड़ी कस घुमटाए बइठे हे, जेकर मुड़ी दिखत हे, न पूछी दिखत हे। सुन ले हाँ, 8 दिन हमन इहिचे रहिबो, अउ 8 दिन तोला भिन्न भिन्न प्रकार के तोला यज्ञ अनुष्ठान के तरीका बताबो तोला, ना गुरुदेव? नौवां दिन तें खुद देखबे बेटी, तोर भीतरी म खुसरे परेतिन ह हवा बन के उड़ा जाही। मोला का करे लगही महाराज? मोला जल्दी बताओ, अउ मोर भीतरे म बइठे परेतिन दुखाही ला जल्दी निकालो। जल्दी बताओ महात्मा, आपके भक्तिन के जिंदगी बचाना हे। मोला बताना हे? आप ला ही बताना हे। त सुन बेटी, 8 दिन तक तोला बिना गुस्सा करे अपन पति के हर आज्ञा के पालन करना पड़ही। हाँ। हर काम तोला करना पड़ही, खाना बनाना, झाड़ू पोछा करना, बर्तन मांजना, कपड़ा धोना, सब काम ला तोला करे ल पड़ही। अगर कहूँ तें एक ठन काम ला भी भूल से अपन पति ला कराए, तो तोर ये नियम हा टूट जही। अउ कहूँ नियम टूटिस तहाने तोला परेत के डबल अटैक पड़ही। अउ कहूँ डबल अटैक पड़िस, त भरे जवानी मा लल्लू बेचारा विधवा हो जही। विधवा नी कहय बेटा, रड़वा कथे रे, रड़वा। हाँ, ओसने हो जही, रड़वा हो जही। नहीं, नहीं महाराज, मैं मरना नहीं चाहंव। आठे दिन के सवाल हे, मैं सब्बो काम बुता ला कर लुहूँ। बम बम भोला, सफलता मिलही तोला। अब तें जा, अब तोर समय स्टार्ट होवत हे। तें जा भौजी, तें जा नोनी, तें 8 दिन बढ़िया मन लगा के पति सेवा कर, अउ 8 दिन हमन गुरु चेला तोर में खुसरे परेतिन ला संभाल के रखबो नोनी। हाँ महाराज। चिकनी की, चिकनी की, हाँ, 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 हाँ। पति देव, का आदेश हे आप मन के? मैं आदेश देंव, त एमन नाश्ता पानी कर डरे साधु महात्मा मन। अब भीतरी म जाके 2 घंटा एमन ध्यान करही, तब तक तें नहीं दाल, भात, हलवा, पूड़ी, सोहारी, बड़ा, समोसा, रायता, सब ला बना के तोला तैयार रखना हे। अतेकन? बहुत ज्यादा नहीं होगे? थोक बहुत कम? बम, बम, बम। बम, बम भोला, कम नहीं करना हे तोला, नहीं त हम उठा के चल देबो झोला। नहीं, नहीं महाराज, मैं पूरा बना के लात हूँ। हाँ, तथास्तु, सुखी भवा। वाह गुरुदेव, आप मन के आए ले पहली बार 56 भोग मिलही खाए बर। बेटा, तोर घर में हमर पवित्र चरण परे हे रे। अब तो तोर बर रोज दिवाली, रोज होली, तिहारे तिहार हे रे। फेर सावधान रहू, तोर भौजी ल कोनो शक हो जही ना, त हम तीनों झन ल ना जिंदगी भर मातम मनाय ल पड़ही। अरे तें फिकर झन कर ना यार। हाँ। चल अब हमर ध्यान के समय होगे। ऐसे? चल, चल। बम बम भोले। जय हो, जय हो। चिकनी, चिकनी।